जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। सीडीएस बिपिन रावत के घर पहुंचिस गृह मंत्री अमित शाह, दीन श्रद्धांजलि। बिहार के सीतामढ़ी म शराब बरामद करे जाए के बाद सील करे गइस होटल। लोकतंत्र शिखर सम्मेलन म पीएम मोदी बोलिन, भारत लोकतांत्रिक मूल्य ल मजबूत करे बर तैयार। राकेश टिकैत बोलिन, जल्द खाली होही गाजीपुर बॉर्डर, सरकार बर कोनो खट्टास नइ। भारत म पूरी तरह ले वैक्सीनेटेड हुइन 18 ले अधिक उम्र वाले 53 फीसदी लोगन। दुर्ग म चिक्की खाकर बीमार पड़िस सरकारी स्कूल के 28 छात्र छात्रा, अस्पताल में कराए गइस भर्ती। भारत म 24 घंटा म सामने आइस कोरोना के 8503 मामला, कुल 624 लोगन के मौत। सीडीएस के अंतिम यात्रा म शामिल होही उत्तराखंड के सीएम पुष्कर सिंह धामी, कई नेता मन घलो गइन दिल्ली। पंजाब पुलिस ह निकालिस रास्ता, डीजे के शोर म दबाए जाही सीएम के खिलाफ लगे वाले मुलाजिम के नारा। दिल्ली के हवा के क्वालिटी खराब कैटेगरी म AQI 293 म करे गइस रिकॉर्ड। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।